अरे जाते ही जाके विधायक जी साथ सवाल जवाब कर ले जी, तो 2 कप चाय बना के रख दिया। अरे अरे विधायक जी, अरे जनता तोर सेवा लगी नहीं जी, तू जनता के सेवा चुनाव गड़ी करी है। ये कुर्सियां लगी ललनवा कहते हैं तो लेके आए तो ललनवा कुर्सी तोरा लगी। जनता पर भरोसा करबी तो कुर्सी मिलती हो, ये कुर्सी के छीने झपटे के काम अपने करे पड़ा है ना, तू समझे। ये क्या बोल रहे हैं आप? वही जो सुन रहे हैं आप, जनता पर भरोसा रखवाए तोरे जनता ढेर मानी हलथुन, जब हमारे कुर्सिया पर नजर गड़ैले हलथुन तो उनका पे भरोसा का करे। हम अपन हाथ जगन्नाथ उठा के लेके चले लूं। वाह बहुत बढ़िया। खैर वो सब छोड़ा, सबसे पहले तोर दर्शक जात उनका प्रणाम है। हाँ प्रणाम। और ये बात आवा कि ऐसा कौन जरूरी बात हलै जो तू मैसेज में ना हमरा से जान सकहला, फोन पर ना तोरा हम बता सकहली, ऐसा कौन तोर सवाल हलो जो तू हमरा बोलैला है यहाँ पूछ। सवाल मैसेज देखा, मैसेज ये चलते ना कैलियो कि जरा आमना सामने बात होत ना हलो तो हमरो तो मनी संतुष्टि मिलते हलो, एहनियो को जरी संतुष्टि मिल जाता हलो। हाँ तब पूछा। हाँ तो तू 2016 में कहले हनु कि हर परिवार के आप 12-12 हजार रुपया दीजिएगा शौचालय बनवाने के लिए। हाँ, 2 मुहिम भी चलबे हो तू कि हर घर नल का जल और शौचालय निर्माण, परिवार का सम्मान। तो सम्मान तो विधायक जी बचलो नहीं हमनी के। ना ना देखो तू सब इल्जाम मत लगाहू, तोरा मालूम ना हो। अच्छा तू हर घर नल का जल कह रहलू है, तू 10 गो 12 गो शौचालय के तू संख्या गिना रहलू है, तोरा मालूम हो कौची? हम हेक्टेयर के हेक्टेयर और बीघा के बीघा शौचालय बना के तोहनी के दिलियो है। ये क्या बोल रहे हैं आप? ला ये क्या बोल रहे हैं, सही बोल रहे हैं एकदम। इतना हम बनवा दिए शौचालय लंबा लंबा चौड़ा चौड़ा जो आपको मालूम तक नहीं है। हम लोग बलिदान दे करके, हम लोग त्याग करके आप लोगों के लिए इतना बड़ा बड़ा चीज बनाए हैं। अच्छा जी। और अपना यहाँ टाइल्स के शौचालय बनवाए हैं ताकि टाइल्स वाला में बैठ करके आराम से अंग्रेजी लगा करके हकिए और आराम से रहिए। लीजिए, तो आपको मालूम ही नहीं है, इसीलिए तो कहते हैं कि जनता सब मूर्ख होता है एकदम। ना वो तो है, कोई दूमत ना है एकरा में। नहीं है। अब देखिए, कहा जाता है कि जितना बड़ा बड़ा आइडिया है, हाँ, जितनी बड़े बड़े आविष्कार हैं, जितना बड़ा बड़ा विचार है, ये सब हग ही घड़ी आया है। हाँ ये बतिया तो सही कहा जी। हाँ तो हम चाहते हैं कि हमारा जो देश के जनता है, हमारा जो क्षेत्र के जनता है, वो भी विचार करे, बड़ा बड़ा सोचे, खेत में जाए और वहाँ जाके सोचे, फ्रेश खुले में सोचे। काहे? काहे कि जब तू छोटका बाथरूम में बैठबू ना, हाँ। तो संकीर्ण जगह है, उसमें बैठिएगा तो आपका विचार, आपका मानसिकता भी संकीर्ण हो जाएगा। अच्छा समझ रहे हैं आप? ब्रॉड माइंडेड बनना है आपको, मानसिकता को बृहद रखना है, तो उसके लिए हम कितना मेहनत किए हैं, गांव गांव जा करके सबको समझाए हैं कि खेतों में जाइए, खेतों में जाइए। क्या समझे? वाह बहुत बढ़िया, एक बार ताली बजाओ। तो एगो बात जानी मानी हमरा मान लेना विधायक जी, हाँ। हमनी गांव वाला लगी बड़ा बढ़िया हो तो जी। फलानवा के माउगी चिलनवा के पुतो संगे तो हूँ अपन घरे से 2-4 गो औरत के भेज देना, तो ओहनिए के थोड़ा सा माइंड ब्रॉड हो जेतो, अब बड़ा बढ़िया से गांव एकदम तरक्की पे जाए। ना तो देखो तू ना समझा, हमर खानदान, हमर परिवार, चाहे हम स्वार्थी नहीं, समझ लू अब, स्वार्थी महाभारती नहीं हमनी, हमनी त्याग करही, बलिदान करही तोहनी ला। काहे जे सुन ला बतावा। हमनी के जाना हो कि विचार हमनी के मानसिकता हमनी के संकीर्ण है। काहे? काहे कि हमनी संकीर्ण संकीर्ण टॉयलेट में जा करके अपन जे दिनचर्या के शुरुआत करही, शौचालय जाही। बहुत बढ़िया। काहे? काहे कि खेत तोहनी के दान कर देलियो, तोहनी जाहू वहाँ। एक तो तोहनी वहाँ जैबू तो गरीब गुरबा जकरा खाद खरीदे के रुपया न है, हैं बेचारा के ना पहुंचा है। अब भ्रष्टाचार से तो इनकार हम नहीं करबो, ना, ना, ना। भ्रष्टाचार तो है ही है। है। हमनी जे योजना निकाला ही हो, हाँ। जे बीचे में रह जाओ किसान तक तो पहुंचा ना हो, ना, कि फ्री में तोहनी के यूरिया खाद कुछ मिल तो, हाँ। तो तोहनी जाओ तो यही बहाने हमनी के सेवा जनता तक पहुंचा है। तोहनी जाओ यूरिया के रूप में मल मूत्र के विसर्जित करहु खेत में, तो खेत को उर्वरक बनावा है। बहुत बढ़िया है कि ना? ना सही बात है। अब देखो छोटा जगह में गिला से हवा ना आवा है, हाँ। है? हाँ। तो तरह तरह के बीमारी हो सका है, रोग हो सका है, होबे करा है, हो है ना? हाँ जी। तो हमनी के पास तो बहुत रुपया है, पैसा के तो कमी है ना, ना। है? कोई तोहनी से लूट लाट के अच्छा से बैठा ली हमनी, तो पैसा के हमरे पास कमी ना है, तो हमनी अपन इलाज करा सका ही कोई भी हॉस्पिटल में। यहाँ तक कि 10 गो हॉस्पिटल तो हमरे है। हैं। लेकिन तोहनी अगर औसन संकीर्ण संकीर्ण जगह में बाथरूम जेबहू तो 10 गो रोग हो तो बीमारी हो तो कहाँ इलाज करेबू बोला? नहीं इलाज कर लेगी तो है ना, सच सदर अस्पताल है। अल्लाह, सरकारी अस्पताल के भरोसे तू रहबा तो कैसे काम चलतो? जाना हूं ना कि जितना ऑक्सीजन सिलेंडर हले सरकारी अस्पताल के है। हाँ। जब दिल्ली में पोल्यूशन फैल है, सांस उस लेवे में दिक्कत हो रहा है, हाँ। तो सब वहां जाके बेच दिलिए। अब सरकारी अस्पताल में ऑक्सीजन के व्यवस्था भी करवैली, ऐसा बात ना है, हमने अपन काम कैली है। 50 गो 100 गो पीपर के पेड़ लगैली है, दिन में भी ऑक्सीजन ला, रात में भी ऑक्सीजन ला। अच्छा जी, लेकिन वो मरीज तक पहुंचे में समय लगा है और। अच्छा समझ रहलू है? हाँ। तो यही हम बहुत कही थी कि एगो कहावत है। हाँ, एगो बात बोलियो ना, कहावत सुन ल पहले। अच्छा ठीक है, बोला तो। एगो कहावत है हाँ। कि शहर के दवा और गांव के हवा एक बराबर। हाँ, होबे करे, सही बात है ना? हाँ एकदम। तो तोहनी अगर छोटा छोटा बाथरूम में जेबू, हाँ, गांव के हवा ना खेबू तो बीमारी कैसे ठीक हो? तो तोहनी के औरत जे हथुन, एक तोहनी के घर से निकले ना देहू। अच्छा। गांव में 10 तरह के पाबंदी है, पुतोह उतोह के जाए तो ना देहू बाहर, तो वही बहाने बेचारी हवा लेवे जाथिन। अगर उनका ना मिलते शुद्ध हवा, प्राकृतिक हवा, तो 10 गो रोग होते, बीमारी होता है, तो शहर के दवा खाए पड़ते, जरा खरीदे के औकात तो हो ना तोरा। ना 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 हो हो पैसा बतावा, पैसा हो ना औकात तो हवा विधायक जी, बहुत औकात हो, पैसा रख ले हम। जनता पास कैसे पैसा आई लीजिए? वो बिहार के जनता के पास टैक्स ना भरा जी। हैं? एक मिनट, तू लावा अपन पैन कार्ड नंबर देवा, छापा मरवाई वो हम। पैन कार्ड पे तू कहां से आ गला? पैन कार्ड नंबर दीजिए, छापा मरवाएंगे, छापा मरवाएंगे। और पैन कार्ड के बाद मिल जाएगा आप छापा मरवाएंगे। अरे आप छापा मरवाएंगे, हम मरवाएंगे, छापा मरवाएंगे। काहे मरवाइएगा आप? काहे तुम पैसा किसे रख ले जी? अरे पैसा नहीं, जनता के पास पैसा कहां से आ गया? ए विधायक जी चुप रहिए, समझे? ए चुप नहीं रहेंगे आप, चुप रहिए, चुप रहिए। आपसे हम पूछ रहे हैं, आप चुपचाप पैन कार्ड दो, नहीं तो कुर्सी सहित उठा के ले जाएंगे। आपसे हम पूछ रहे हैं, आप इमली बता रहे अरे इमली को मारो गोली, पहले पैन कार्ड नंबर दो अपना। क्या किया? छापा मरवाएंगे। नहीं छापा मरवाएंगे, इनकम टैक्स के छापा मरवाएंगे। अरे विधायक जी प्लीज सॉरी, लाओ पैन कार्ड नंबर लाओ। अच्छा इनकम टैक्स से छापा मरवा। अरे विधायक जी सॉरी प्लीज रुकिए ना। पैसा कैसे आया जी जनता के पास, कैसे पैसा आया? विधायक जी अरे छोटा मोटा गांव का आदमी है, प्लीज। गांव का आदमी नहीं विधायक जी। ए अरे विधायक जी पानी लगते हैं यार। विधायक जी प्लीज, हम दर्शक देख रहा है। विधायक जी प्लीज, विधायक बंद करो कैमरा। अरे नहीं विधायक बंद करो, कट करो विधायक जी, कट करो जी। विधायक जी अरे कौन है जी कैमरामैन? कट करो विधायक जी प्लीज, कट करो। अरे एक सवाल, कट करो। ए विधायक जी प्लीज, हां पानी पिला। अरे विधायक जी शांत रहना, इनकम टैक्स वाला के सही में तो भेज देबे एकदम। अरे इनकम टैक्स वाला के भेजला से हमरा कौन फायदा? अपन आदमी भेज दियो हल। अब तोरा इतना मेहनत करे हो तोनी के पीछे, त्याग हो हमनी के, तपस्या हो, बलिदान, तो कुछ हमनों के फायदा होना चाहिए ना भाई। इतना इज्जत जा है तोनी के पीछे, इतना गाली सुना है। गाली तो तू नहीं सुना हूँ, लेकिन गाली पे जरूर चला हूँ तू। एगो ना चार चार गाड़ी पे चला हूँ तू। तू देखा है कि हम गाड़ी पे चले ही, लेकिन गाड़िया रोक के मीटिंगवा करके जब निकले ही तो गाड़िया के सिसवन पर कितना गौरी लिखल रहा है, पढ़ानी है कभी हरकत हो वैसन हवा था। देखी ये सब बात मत कह, लेकिन बात तोरा बता दहियो, जनता के पास पैसा न रहना चाहिए। जनता के पैसा नेता विधायक पास सुरक्षित रहा है, यही से सब पैसा हम रख लो ठीक। अच्छा और वही पैसा रख करके तो फिर 4 गो गाड़ी खरीदबा। तो गाड़िया पीछे काहे पड़ा ली भाई वाह? अरे वो गाड़ी हम पैसा से ना किन ली है, विधायकी से पहले हम गाड़ी छीने के काम करा ली, वही सब गाड़ी है, समझ रही है? अजीब आदमी है तू, गाड़िए पीछे पड़ल है। बढ़िया समझ में आते हवा। हाँ अब पूछ। का पूछबा? पूछ ना भाई कि हम विधायक ही बनलियो जीतलियो तो का का कैलियो, तो क्षेत्र ला पूछमा ना भाई। तो ही बता दा सब, तो ही बताते हैं आपने। तो बतावा कि कौची कौची करला तू इतना साल के विधायकी में। ला पूरा शहर गांव क्षेत्र से हम क्राइम खत्म करवा दिलिया है। हाँ लेकिन इनका ना लौका है। अच्छा कैसे क्राइम खत्म करवा दिलू तू? अब समय ना ना मिला है, विधायकी में इतना कम रहा हो कि क्राइम के रेट कैसे बढ़तो, हमने करिए ना सकाइयो, टाइम ना रहा हो। अच्छा जी, तो यही से क्राइम रेट अपने आप घट गए। हाँ बिल्कुल, तो यही से कहा कि वोट जिताहू, चुनाव में जिताहू, वोट देहू हमरा, ना देबू तो फिर क्राइम रेट बढ़ जीतो। अच्छा क्राइम रेट तो बढ़वा दमो। तो विधायक तू एक काम करे बढ़िया से, तो बड़ा बड़ी गलती कर लियो कि हम तोरा बुला लियो। ऐसे ऐसे तू उटपटांग जवाब दे ले हा, आम पूछे तो इमली बतावा हा, इमली पूछे तो आम बतावा हा, कहा कि आत्मत्याग कर दिए, काका कर दिए, या किसी बतिया घूमे ले जाए तो जलेबी नहीं आता। ये कोई तरीका है जी? तू चल जाए जैसे बड़ा बढ़िया तो हमारा लगी। ठीक क्या कर रही कि हम जनता के बीच में ना आवा ही है, 5 साल बढ़िया रहा है कि वोटे मांगे घड़े आवा है, यही बेइज्जती करा वाला तो बोले जी अपन दर्शक के सामने हमरा है। फिर कहा हो कि 5 साल चुनाव जीतला के बाद कहाँ गायब हो जाते। यही बेइज्जती करावेला। इतना बढ़िया से तोर सब जवाब दिलियो हम हैं आ तू बेइज्जती कर रहलू हमरा जी। बेइज्जती सुन कर दिया। आओ कोची कोची हमरा सवाल पूछो जी, विधायक सांसद से कुछ सवाल पूछो। सवाल पूछना हो ना तो जाके मुख्यमंत्री से पूछो, सवाल पूछना हो तो जाके प्रधानमंत्री से पूछो, और उन्हीं से भी जवाब ना मिला हो ना तो जाके गूगल से पूछा। और सवाल पूछ रहे तो तोहनी बिहार इन इंडस्ट्री कुछ इंडस्ट्री इन बिहार समथिंग कुछ ट्विटर पर ट्रेंड करैलू हल ना जी। हमने करवेल हलियै। तोहनिए करवैलू हल। आजकल तो हर कोई कहा है हम ही करवैली हल, कौओ कुत्ता कहा है हम ही ट्रेंड करवैली हल। हमें ना तो साहब से करवैली। पूछाइयो, साहब से पूछाइयो, तोरो से पूछाइयो, साहब से पूछाइयो, साहब से हम पूछाइयो के गो तू विधायक का संसद के टैग कैलू हल जी, तू मुख्यमंत्री के टैग कैलू हल, प्रधानमंत्री के टैग कैलू हल, विधायक संसद के टैग कैलू, विधायक संसद होवाई जवाब देवेला जी हैं, सवाल के जवाब देवेला विधायक संसद चुना है, विधायक संसद कहला चुना है रिबन काटेला, विधायक संसद कहला चुना है गाड़ी पे चलेला। हाँ ठीक चलबे ना गाड़ी पर, तोरे नियन चलबे जनता हो रही है। टाइल्स में हगेला। हाँ त हगबी ना है, तोहनी लगी कुर्बानी दे रही, तोहनी के समझ में तो यही से तो भोग रहना है। और भोग में भी सही सही बता रही हो। ये सब काम विधायक के ना हो, ये सब काम संसद के ना हो। सवाल करो और से पूछा हमनी हो काहेला, हमनी जीत के सरकार बनावेला, बिका के सरकार बनावेला, ये सब हमनी के काम। सवाल उवाल मत पूछल करा, समझ गेला? सवाल पूछे को होता जगह से कहलियो कि मुख्यमंत्री प्रधानमंत्री से पूछिया। अरे तो कुर्सियां कहाँ लेके चले जाते हैं विधायक जी? तो कुर्सियां लेकर जी भाई तोरा ला छोड़ दिया है। ये कुर्सी के चक्कर में कितना के दुनिया छोड़ा देली रे, आ कुर्सी छोड़ा लगा है। तो चाय ना पीवा।